घोटकी ऐं भइ पासे वारनि इलाइक़नि में चोमासे जी बरसाति जो वसकारो जारी। मौसम ख़ुशगवार थी वई। शहर जूं घिटियूं ऐं रोड तलाउ बणिजी विया, जॾहिं त शहर जा हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया, जंहिं करे शहरी परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। स्टेशन रोड, अंडर बाईपास, रहमवाली रोड, हुसैन बेली रोड ऐं ॿिया रोड बरसाति जे पाणी में ॿुॾी विया। बरसाति शुरू थींदे ई सैपको पारां बिजली बंदि करण सबबि शहर जे नेकाल जो निज़ाम दरहम भरम थी वियो। सैपको तर्जमान मूजिबि बरसाति दौरान बिजली हिफ़ाज़ती सबबनि जे करे बंदि कई वई। बरसाति ख़तमु थींदे ई बिजली बहाल कई वेंदी। होॾां तेज़ बरसाति पवण करे फुटीअ जे फसल खे कापारी धक। आबादगारनि जो चवणु हो त भाण महांगो ख़रीद कयो ऐं फसल खे बरसाति सबबि नुक़सान थियो आहे। हुकूमत रिलीफ मुहैया करे जीअं घर जो गुज़र सफ़र थी सघे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।